राम राम जी। मैं सुनाऊंगी आज आपने एक कविता। भाई, एक बहुत बड़ी बात होगी। एक छोटी सी छोरी जो 4-5 दिन की है, उसने रात ने कोई पास आली कॉलोनी में गेर के ने चला गया। और वा गुड़िया सिर्फ 4-5 दिन की है, तो उस पर मैंने एक कविता लिखी है और आप सुनियो, मैं सुनाऊंगी आपने और बताइयो आपने किसी लगी। तो सुनियो। पाणीपत की धरती पे, पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। 5 दिना की मासूम लाडो, 5 दिना की मासूम लाडो, पड़ी गाल में रोवे थी। छोटी छोटी आँख खोल के माँ अपनी ने टोवे थी। दे दे किलकारी रोवे थी, वा कड़े गई मेरी महतारी। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। तो भाई, क्यों तो इन्हें पैदा करे हैं और के इनका कसूर है जो भाई पैदा कर दे, इन्हें गली में फेंक दे हैं। और यो भाई रोज का काम हो रहा है। तो भाई, ऊँ तो आपां 6 महीन्यां में कंजक पूजन करां हां एक दिन, और फिर इनकी न्यू रे रे माटी भी करें हैं, जो से ये नू फेंक के चले जावे हैं। तो आगे सुनिए। कदे झाड़ में, कदे बाड़ में, कदे झाड़ में, कदे बाड़ में, कदे नाल्या में, कदे गाल में, कदे झाड़ में, कदे बाड़ में, कदे नाल्या में, कदे गाल में, रोज पड़ी ये पावें सैं। डूब मरोवें जामण आली, क्यूकर दिल समझावें सैं, क्यूकर बाहर बगावें सैं, या बात समझ में ना आ री। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। तो भाई, उसने वो जो फेंक के चली गई जब रात ने, उसका हाथ टूट रहा है, उसका हाथ टूट गया मासूम सी का। तो आगे सुनिए। डैन डंकणी माणस खाणी, डैन डंकणी माणस खाणी, गेर गाल में झाली। कीड़े पड़ियो उस डाकण के जो उसकी जामण आली। कीड़े पड़ियो उस डाकण के जो उसकी जामण आली। हाथ टूट गया, घायल होगी, हाथ टूट गया, घायल होगी, रोवे दे किलकारी। हे भगवान, म्हारी किस्मत क्यों लिख दी सब तै न्यारी। हे भगवान, म्हारी किस्मत क्यों लिख दी सब तै न्यारी। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। तो भाई, पता नहीं किस तरह गेर के चले जावे हैं। आखिरी लाइन में सुनिए के लिख्या मन्ने। सुनीता राणी ने लिखण खातर, सुनीता राणी ने लिखण खातर कलम हाथ में ठाई। थर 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 हाथ कांप रे, आँख नीर ते भर आई। थर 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 हाथ कांप रे, आँख नीर ते भर आई। हे मेरी लाडो चुप हो जा, हे मेरी लाडो चुप हो जा, क्यों रोवे रुदन मचा री। क्यूकर तने दिवाऊं न्याय, मेरे नहीं समझ में आ री। क्यूकर तने दिवाऊं न्याय, मेरे नहीं समझ में आ री। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। पाणीपत की धरती पे लोगो जुल्म होया भारी। या तो थी भाई उस मासूम पे एक कविता, जिसने रात ने 11 बजे पास आली कॉलोनी में गेर के चले गए लोग। लुगाई थी, लोग था, जो भी था, और उसका हाथ टूट गया और वा तड़फ रही थी भाई, उसके शरीर पे सारे निशान थे। और वो फिर बाद में सरकारी हॉस्पिटल में पहुँचा दी, क्योंकि पुलिस ने फ़ोन कर दिया था, तो सरकारी हॉस्पिटल में वा पहुँच गई और वहाँ उसका इलाज चाल पड़ा, वो ठीक है। तो भाई, मैंने उस गुड़िया पे या कविता लिखी थी। मेरी कविता आपने किसी लागी? कविता नहीं भाई, या सच्चाई है बिल्कुल, बिल्कुल होवे भाई। म्हारी मासूमां गेले जो जिसतै हम माँ का दर्जा देवां हां, म्हारे समाज में कई लोग उनकी कति रे रे माटी कर रहे हैं, उनकी कति दुर्गति कर रहे हैं। तो भाई बताइयो, मेरी कविता आपने या सच्चाई किसी लागी आपने, तो कमेंट करके मन्ने ज़रूर बताइयो। और मेरी वीडियो अगर बढ़िया लागी हो, मेरी कविता आपने बढ़िया लागी हो, तो मेरी वीडियो ने लाइक कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर दियो। धन्यवाद।